जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप देखत हो मोर यूट्यूब चैनल साहू क्रिएशन बालोद और मैं हूं आप लोगन के दोस्त तोसेंद्र कुमार साहू। दोस्तों, आज हमन दर्शन करे बर जात हन किल्लेवाड़ी माता व डूरगढ़ डोंगरी मंदिर। ये देख सकथो संगवारी हो, ये माता जी के मंदिर तक पहुँचे के प्रवेश द्वार है। हमन पहुंच चुके हैं संगवारी हो। अब प्रवेश द्वार से हमन अंदर जात हन। अब देख सकथो, ये रास्ता हरे, हमन मंदिर तक पहुंचत हन ये रास्ता के माध्यम से। जी हाँ दोस्तों, किल्लेवाड़ी माता व डूरगढ़ डोंगरी मंदिर जो दल्लीराजहरा से महामाया जो जाए के मार्ग है, वहाँ बोईडीह बांध से आगे मात्र 2 किलोमीटर की दूरी में दुर्गम पहाड़ के शिखर पर स्थित हावे। ये मंदिर के आसपास के गांव के सहयोग से ही मंदिर तक पहुँचे बर रास्ता बनाए गे हे। जंगल अउ पहाड़ी से गुजरते हुए हमन ह रोमांचकारी यात्रा के बाद हमन मंदिर तक पहुँचथन। देखो संगवारी, हमन मंदिर तक पहुँचत हन। ये रास्ता हरे, जेला गांव वाले के सहयोग से ये रास्ता निर्माण करे गे हे। देख सकथो, बहुत ही प्राकृतिक मनमोहक दृश्य मोला देखे ल मिलत हे। बहुत सुंदर नजारा है दोस्तों। आप माता जी के दर्शन करे बर जरूर आओ। और हमन यहाँ पे पहुँच चुके हैं और धीरे धीरे आगे बढ़ते जात हन। देख सकथो संगवारी हो, और वीडियो के माध्यम से। ये जो मंदिर है संगवारी हो, ये बोईडीह बांध और चारों तरफ के विहंगम दृश्य ला देख के अपन सारे जितना भी थकान है सब भूल जाओ। यहाँ एक किलानुमा एक खंडहर है जो बालोद रियासत के राजा द्वारा जो पुत्र मोह में एक घटना घटे रहिसे, ओकर घटना के कारण आत्म शांति की खोज में अज्ञातवास में बिताए हुए पल जो किंवदंतियों से जुड़े हुए हैं। ये जो स्थान है संगवारी हो, ये पिकनिक और आउटडोर जो फोटोग्राफी है, ओकर लिए बहुत ही बेहतरीन और प्रसिद्ध स्थान है। देख सकथो संगवारी हो, वीडियो में हमन ह अपन आगे बढ़ते जात हन। और यहाँ पे एला जो कहा जाए संगवारी हो, कहे जाथे कि यह जो हमर छत्तीसगढ़ के जो बम्लेश्वरी मंदिर है, ओकर बाद जो दूसरा नंबर में जो माता मंदिर आथे, वो किल्लेवाड़ी माता के मंदिर हरे। अगर बम्लेश्वरी मंदिर जो है अपन पहाड़ी में स्थित है और यहू मंदिर जो है पहाड़ी में स्थित है। तो यहाँ पे निवेदन लिखे हुए हैं दोस्तों बोर्ड में, देख सकते हो। हमन आगे बढ़ते जात हन, अभी हमन मंदिर तक नहीं पहुँचे हन। धीरे धीरे हमन सीढ़ियाँ चढ़त जात हन दोस्तों। ऐसे लगत हे हमन जैसे बम्लेश्वरी माता के जो हमन सीढ़ियाँ चढ़थन, वैसे ही यहाँ पे लगत हे संगवारी हो। अब देख सकते हो, बहुत ज़्यादा सीढ़ियाँ बनी हुई हैं और ये मंदिर तक जो पहुँचे का रास्ता है, गाँव वाले के सहयोग से ही बनाए गए हैं। ये जो मंदिर है संगवारी हो, ये दल्लीराजहरा क्षेत्र में ही आथे। और ये जो मंदिर है, वो बोईडीह बांध से आगे मात्र 2 किलोमीटर की दूर में स्थित है। देख सकते हो, जो ऊपर ये हमन ला दिखत हे, ये मंदिर हरे। अब बहुत ही कम दूरी बच गई संगवारी हो मंदिर तक पहुँचे बर। माता जी बहुत ऊपर पहाड़ी में विराजमान है। देख सकते हो संगवारी हो, बहुत सुंदर प्रवेश द्वार बने हे, जेमे बायां साइड गणेश भगवान जी की प्रतिमा है और ये चारों तरफ के नजारा हरे संगवारी हो। हमन ऊपर तक सीढ़िया में चढ़त चढ़त आहन, बहुत ऊपर तक आ गए संगवारी हो, देख सकते हो। और हमन ये जो प्रवेश द्वार बने हे, एकर अंदर हमन आ गए हन। और ये एक बार हम चारों तरफ के नज़ारा दिखाए के कोशिश करत हन संगवारी हो वीडियो के माध्यम से। यहाँ पे सब लिखे हुए कि चप्पल जूता उतार कर ही मंदिर में ही प्रवेश करना है। मंदिर तक पहुंच गए दोस्तों, और मंदिर में पहुंचे के बाद हमन जो चारों तरफ के नज़ारा है, वो वीडियो के माध्यम से दिखाए के कोशिश करत हन। अगर वीडियो पसंद आथे संगवारी हो, वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और सब्सक्राइब करे बिल्कुल मत भूलो। देख सकते हो संगवारी हो, मंदिर बहुत सुंदर नज़ारा, प्राकृतिक दृश्य। और मंदिर के अंदर प्रवेश करत हन दोस्तों, यहाँ पे मंदिर में सामने में ही बजरंग बली के जो चित्र है, बहुत मनमोहक चित्र बने हुए हैं। और ये मंदिर के अंदर के जो दृश्य हरे संगवारी हो, और ये माता हमारी जो किल्लेवाड़ी माता है, माता जी के दर्शन हो गए संगवारी हो। ये किल्लेवाड़ी माता हरे, किल्लेवाड़ी माता व दुर्गा डोंगरी माता दर्शन हो गए। आप भी दर्शन कर लो संगवारी हो। ओकर बाद हमन आगे बढ़थन, हम लोग माता जी के झूला यहाँ पे दिखाई देथे। और मंदिर के अंदर बहुत सुंदर सुंदर जो चित्रकारी करे गए हैं भगवान मन के, जो भगवान मन के जो छवि है, ओला चित्र के माध्यम से उतारे के कोशिश करे गए हैं। माता जी की भव्य प्रतिमा यहाँ पे स्थापित है। जय काली माता। आप देख सकते हो संगवारी हो, माता जी के दर्शन कर सकते हो। आप यहाँ आओ, बहुत ही सुंदर नज़ारा है, बहुत ही प्राकृतिक और सुंदर दृश्य आपको देखे मिली संगवारी हो। एक बार यहाँ मंदिर में कम से कम एक बार आके, यहाँ मंदिर में आके माता जी के दर्शन जरूर करो। देख सकते हो संगवारी हो, मंदिर के ऊपर से हम दृश्य दिखाए कोशिश करत हन। और ये जो डैम दिखत हे संगवारी हो, ये बोईडीह डैम हरे, जे दल्लीराजहरा से महामाया जाए के जो मार्ग है, वहाँ पे स्थित है। ये पिकनिक और आउटडोर फोटोग्राफी और बहुत सुंदर और प्रसिद्ध स्थान है संगवारी हो। देख सकते हो, बड़े-बड़े चट्टान है यहाँ, बहुत ऊंचा पहाड़ी में ही माता जी विराजमान है। ये किल्लेवाड़ी माता व दुर्गा डोंगरी जेला कहे जाथे, और साथ में माता काली जी की प्रतिमा घलो स्थापित है। और ये पहाड़ी क्षेत्र से हमन ह चारों तरफ के दृश्य ला दिखाए के कोशिश करत हन संगवारी हो। माता जी के दर्शन करे के बाद हमन ह वापस होत हन और यहाँ हमर जो गाड़ी खड़ी से ते जगह हमन आ गे हन और यहाँ से हमन ह वापस होत हन संगवारी हो। अब एकर बाद हमन ह जात हन हमन ह महामाया माता मंदिर। किल्लेवाड़ी माता मंदिर के दर्शन करे के बाद हमन ह महामाया मंदिर जात हन संगवारी हो। आप ला महामाया मंदिर के जो संपूर्ण दृश्य है, मंदिर के जो संपूर्ण नज़ारे हैं, वो मैं ह अगले वीडियो में दिखाए कोशिश करहूँ। तो हमर वीडियो अगर पसंद आथे संगवारी हो, तो वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू संगवारी हो, ताकि मैं ह इसमें नया नया वीडियो आप लोगों के लिए लेकर आते रहूँ। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।